रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। ननदो लहसुन खरुआ तेल कर गरम हल्ला जो कहलो नहीं खेजात लागे सरम। ननदो लहसुन करुआ तेल कर गरम किला जो कहलो नहीं खेजात लागे सरम। पहिले राते देहले कहमर करकाई हो यही से लहरुआई लराइले कि दुनु जो बना दिहले हमर पुचकाई हो एही में अझुराई लराइले। रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। देहिया के हरदिया बही छुटल के दादा पहिले सुहाग रतिया भइल भायलादा। अरे सखी देहिया के हरदिया बही छुटल के दादा पहिले सुहाग रतिया भइल भायलादा कि पानी पियाहू के मौका नहीं दिहले हो ई दुख सखी तोहसे कहिले। पहिले राति दिहले कमर करकाई हो एही से लहरुआइल रहिले। सब खेला धान गहिनी भैया के तारा फैशन फिर हो जे हवे बड़का दुना महारा। ए सखी रजौ धनंजय धड़कन नाही मनाले आटा जैसे मोरौजा हवनिया के सनहले तदहरदा भीतरे भीतरे हम छुपाई हो रजाई में लुकाइल रहिले। पहिले राते देले कमर करकाई हो एही से लहरुआइल रहिले।